तू। आजकल की बहून के भी ना शर्म ही ना है। शर्म तो आजकल की बुढ़िया के भी ना है। देख बहू, मोसू फालतू मत बोलियो। देख बुढ़िया, मोलू अकड़ मत दिखायो। अकड़ तो मैं दिखाऊंगी, मैं या घर की मालकिन हूँ। तो मैं भी कोई नौकरानी ना हूँ, अपने घर की शहजादी हूँ। तो हीन काए कू आई है, हूँ नी रहती शहजादी बन के? भग के ना आई, 200 आदमी की बारात गई लेण कू। तो का यू घर तेरे बाप को होगो के? बाप को घर तो ये तेरे को भी ना है। मेरे बाप तक मत जायो, मेरो बाप हल्को फुल्को डॉक्टर ना हो, अंग्रेजी डॉक्टर हो। तो मेरो बाप भी हल्को ना है, देसी हकीम है। तो जा, अपने बाप के घर को ही जा, जा निकल, लंबी पड़। जा रही हूँ। और जाते ही तो पे दहेज को केस ना करे ना, तो मेरा नाम बदल दीजो। हाँ, तेरो नाम बदल के गूली रखूंगी। हाँ, जैसी गूली तू है, खाट में ही हंगे। ऊ तो मेरे दस्त लग रहे हैं। दस्त ना लग रहे, पोंक लग रही है तेरे। हंगोरी है तू, हंगोरी। मैं दारी की, मैं गू की चप्पल मारूंगी, अभी सन जाएगी। हट गंदी, हर वक्त गू की बात करती रहे। असल बाप की होएगी ना तो या चप्पल लगी मान लेगी। असल बाप की हूँ, जा रही हूँ अपने बाप के घर लू, तू खूब हंगियो खाट में पड़ी पड़ी। जा सुरी, तू रूसी, मैं छूटी और या घर की मालकिन तो मैं ही रहूंगी। ए थू, हंगोरी कहीं की। पीहर पहुंचकर। आराम से चला करो तम, आप तो मरो ही मरो, दूसरे के भी लेकर हो। 2-3 दिन में हो जाएगी सही। बाबा! हाँ। ओ बाबा! हाँ बेटी, राजी खुशी? ना तो मैं राजी, ना मैं खुशी। कैसे, कहा बात होगी बेटी? तैने ऐसी सासू ढूंढी है मोलू, मोए हर वक्त ताना मारे। तो कोई बात ना बेटी, सुन ले करे, वो भी तो तेरी माँ बराबर है। ना, मेरी माँ ना है वो, मेरो बस चले ना तो दारी की गला घोट दूं। अरे बेटी, तू तो बावली है, ऐसे ना कहे करा। देख बाप, मैं आज के बाद वहाँ घर में न जासूं। पर बेटी। पर कुछ ना बाप, तू दुनिया लू दवाई देवे, तू मोलू एक ऐसी दवाई दे जासू बुढ़िया निपट जावे। हैं? हाँ, मोलू जहर की पुड़िया दे दे, वालू घोड़ के पिला दूंगी। वासु पिंड छूट जाएगो मेरो। अरे बेटी, ऐसे तो हम फंस जाएंगे और पुलिस हमने पकड़ के जेल में डाल देगी। ऊ मरे ना फांस कटे। पर बेटी, एक आइडिया तो है। बता तो, कहा आइडिया है? मैं तोलू हल्के जहर की पुड़िया बना दूंगा। तेरी बुढ़िया एकदम तो मर से ना, होले होले 7 दिन के अंदर मर जाएगी। यासु कोई हम पे शक भी ना कर से और रोज की किचकिच सु तेरो पिंड भी छूट जाएगो। सही कह रहो है बाप, ला तो दे। आजा तो बेटी, आजा। तू कहा कर रहो रहीम? खड़ो हो, हट। अब तक ना गयो तू। भिजो मत दियो या पट्टी है। बैठ जा बेटी, अभी बनाऊं, घबरा मत तू। काई सु कहने की ना बेटी। उठा बेटी बाहर। बेटी, पुड़िया बना के दे तो रहूं, अपर एक बात ध्यान राखियो, तो है अपनी बुढ़िया सु इतने प्यार सु रहनो है बेटी, वा शक ना होनो चाहिए अक तू वालू जहर दे रही है। तो है वासु माई माई करनी है। ठीक है बाप, 7 दिन की तो बात है, इन 7 दिन में मैं प्यार सु बोल के काट ही लूंगी। ले बेटी डाट, यहाँ 7 दिन की दवाई। ए, डाट। तो जाते ही माफी मांगनी अपनी बुढ़िया सु, बड़े प्यार से बोलनो बेटी, ठीक है? ठीक। चल बेटी, तो विदा कर दो, आ जा। और बेटी तक कैसे प्यार से रहना अपनी बुढ़िया सु, कोई शक ना पड़ जा बेटी, वा ध्यान राखियो। ए बाप, कैसे शक पड़ जाएगो? मैं माई माई कह के वाके कलेजा में घुस जाऊंगी। ठीक है बेटी, हैं? जा, शाबाश। सासरे में आने के बाद। माई, सलाम वालेकुम। आ गई ना, पड़ी तेरी पीहर में पार? माई, काई की पीहर में पार भी पड़ी है, पार तो सासरे में ही पड़ेगी। ओ, गई तो ऐसे ही जैसे कदी आएगी ही ना। ठीक है माई, अब जैसी तू समझे। मैं ना हूँ तेरी माई, मोसू माई पाई मत कहियो। ठीक है माई, जैसी तेरी मर्जी। करे कैसे है? ठीक है माई। दारी की तो सु कलेश तो कटेगो, पिवाऊंगी तो अमृत। पहले दिन। माई, तेरे दस्त लग रहे, तने दवाई ली के ना? ना ली, मोलू कौन ला तो दवाई? मैं लाई हूँ अपनी माई लू, ले या पी ले। ले ना माई, पी ले, फायदो हो जाएगो। एक पुड़िया तो पिला दी, दारी 2-4 दिन की बात और है, तो सु भी कलेश कट ही जाएगो। ले। माई, अब तू लोट जा, आराम कर ले। दाड़की की अकल ठिकाने आगी एक ही दिन में, घिनावनी सी। दूसरे दिन। माई। हाँ। ला तेरे मूंडे भींच दूं। मूंडे भींचेगी के नारे भींचेगी? अरे माई, कैसी बात कर दी। ला उरे कू कर सिरे। ढंग सु दबा, तो मैं सबूर ना है के कमअकल? कमअकल मैं ना हूँ, कमअकल तू। दो चार दिन की बात और है, तो सु कलेश तो कट जाएगो। कहा? ए, कुछ ना माई, मैं तो नू कह रही, तैने अपनी दवाई पी ली? देगी जब ही तो पीऊंगी। ला रही हूँ माई। ले माई। ले, धर दे, नाक मेरी। सातवें दिन। 6 दिन हो गया पुड़िया पिवाते पिवाते, आज आखिरी पुड़िया है, आज या सु कलेश कट ही जाएगो। माई। हाँ, कहा है? माई, ले, अपनी दवाई है, पी ले। ना, मैं ना पीऊँ, मेरे तो होगा फायदो। ना माई, बीमारी की कुछ ना पता, जन कद लौट आवे, तू या दवाई है पूरी ले ले। ए, मैं या बहू की तो बिना वजह कट्टी करूँ, यू बहू तो किते एक अच्छी है। या है मेरी कितनी फिकर है, 6-7 दिन सु लगातार दवाई दे रही है। मैं तो या सु लड़ू हूँ और यू मोसू माई माई कहवे है। अब जब मोए यू अपनी माई समझे तो मैं भी याए अपनी बेटी समझूंगी। माई, कहा सोच रही है, पी ले ना दवाई। ला तो ला। पी ली माई? पी ली बेटी। बेटी? हाँ बेटी, जब तू मोहे अपनी माई समझे है तो मैं भी तो आज सु अपनी बेटी समझूंगी। पर। पर वर कुछ ना बेटी, ले डाल। पर माई, चाबी काहे की है? बेटी, यू घर की चाबी है, पैसान की चाबी है, जेवर की चाबी है और यू तिजोरी की चाबी है। बेटी, जा दिन सु घर की मालकिन मैं ही, आज सु या घर की मालकिन तू है। पर माई। ना बेटी, मना मत करियो। पर सुन तो सही। बेटी, मैं तो बूढ़ी होगी, दो चार दिन की मेहमान हूँ, जन कद मर जाऊं। यू घर तो तोई ए संभालनो है, मेरो कहा है, मोए दो रोटी दे देगी, मैं तो वही ए खा लूंगी। या अल्लाह, यू मैंने कैसी गलती कर दी? यू मो बेटी समझ रही है और मैंने याई लू जहर पिवा दियो। अब कैसे करूं? सलाम वालेकुम समधन। वालेकुम सलाम समधी, आजा बैठ जा। सुना, ठीक ठाक भी आ? भाई, बहुत बढ़िया टाइम बखत कट रहो है। तेरी बेटी बहुत अच्छी है। मोसू माई माई कहते मुंह सूखे है या को। अच्छा जी। मोए तो यू अपनी सगी बेटी सु भी ज्यादा बढ़िया लगे है। यू तो बहुत अच्छी बात है समधन। बाप, उरे कू आयो ना। जा बेटी सु तो मिल आ, तैने वाके सिर पे भी हाथ ना रखो। ठीक है समधन, हो के आऊं। हाँ बेटी, बता न, दे दी तैने पुड़िया? बाप, मैंने या लू पुड़िया तो दे दी, पर मोसू बहुत बड़ी गलती होगी। कहा? बाप, पहले ही मो बुरी लगे करी, अब मो यू अच्छी लगे, अब मो या में अपनी माँ दीखे, कैसे भी करके अब बचा ले। ना बेटी, अब मेरे हाथ में ना है, अब ना बचे यू। बाप, कैसे भी करके बचा ले या है, अगर यू मर जाएगी तो मैं कैसे रहूंगी? कैसे रहेगी? खूब चैन सु रहियो। ना बाप, मोहे चैन ना सै या के बगैर, मोहे तो यू अपनी सगी माँ सु भी बढ़ के लगन लगी। फिर? फिर कहा बाप, तू हकीम है, वा लू कोई ऐसी दवाई दे जो वा जहर की काट कर सके। अरे छोरी, तू पागल है के? कदी तू मारनो चाहवे, कदी तू बचानो चाहवे। बाप, मोसू गलती होगी, तू या है बचा ले। सोच ले। हाँ, सोच ली। या सु तेरी बाद में भी लड़ाई हो सके। यू मोहे मारेगी तो मैं पिट लूंगी, पर तू कैसे भी करके या बचा ले। पक्की बात है? हाँ, पक्की बात है। तो सुन, मैंने तो लू जो पुड़िया दी न, वे जहर की नहीं। तो? वे तो तेरी सासू के जो दस्त लग रहे हैं ना, उनने रोकने की दवाई ही। हैं? हाँ बेटी, मैं तेरो बाप हूँ और एक बाप अपनी बेटी के घर बसाने की कोशिश करेगो, ना कि बिगाड़ने की। बेटी, मो पतो ही, तू या लू वा जहर देने के चक्कर में या की सेवा करेगी, या सु माँ कहेगी, और जब तू माँ कहेगी तो यू कै एक दिन रुकेगी? या है भी बेटी कहनी ही पड़ेगी। मेरी बेटी, जा दिन तू मो पे सु जहर मांग रही नी या बुढ़िया लू देन लू, मैंने जा दिन ही सोच ली, अक तो लू जहर ना देनो, तो लू देनी दस्तन की दवाई, और तू वा दवाई या लू जहर समझ के देगी, या की सेवा करेगी। बाप। बेटी, मोए तेरे घर बसाणो हो, बिगाड़नो थोड़ी हो तो। ऐसा कर, जा अपनी सासू माँ के पे जा और एक बार माँ कहवा सू। जा बेटी। ठीक है बाप। माई। बेटी। माई, अब फायदो है का तेरे? बेटी, फायदो है, दवाई सु कम तेरे हाथ सु ज्यादा फायदो है। अल्लाह तोनू लंबी उम्र देवे। माई, एक बार तेरे पामन ने पकड़ के माफी मांग लूं के? ना बेटी, तेरी जगह पैरन में ना है, तेरी जगह सीने पे है। आजा, गले लग जा। माई। बेटी। मेरी सभी बहन बीराओ, तम से एक अपील है, तम सभी अपनी सासून ने माँ समान समझो। और सब सासून से अपील है, अपनी बहू ने अपनी बेटी समझे, सब लड़ाई खत्म है। और अगर भाई you video अच्छी लगी हो तो तम ये चैनल सब्सक्राइब करियो, वीडियो शेयर करियो, लाइक कमेंट करना ना भूलें।